अस्सलाम वालेकुम। अवां मुझे यूट्यूब चैनल ॾिसी रहिया आहियो। मुंहिंजो नालो माशूक अली आहे। इलेक्शन कमीशन पारां जीअं जीअं फॉर्म 45 है पंहिंजी वेबसाइट ते अपलोड कया पिया वञनि ऐं जीअं जीअं अपलोड थींदे नज़रुनि मां गुज़रनि पिया तीअं तीअं जेको आहे त हिननि जी जेका हरकत आहे, जेको अमल आहे, उहो जेको आहे त नज़रुनि मां जॾहिं गुज़रे थो त हिननि जे मथां न सिर्फ़ु खिल अचे पई, पर हिननि जे जेको आहे त कयल कम जे मथां आम जेके पढ़ियल लिखियल तबिको आहे उन्हनि खे कावड़ जी लहर बि अचे पई। उहो छाजे करे त हीअ जेको तरीक़े सां जेको हिननि जेके रिज़ल्ट जेके ठाहिया आहिनि उहे रिज़ल्ट बि हिननि खे मैनेज करण बि सही नमूने सां कोन पिया अचनि ऐं जिन माण्हुनि खे इहो ज़िम्मो ॾिनो वियो आहे त तव्हां जेको आहे त रिज़ल्ट मटायो, जेको असुली जेको फिगर आहिनि, असुली जेके वोट आहिनि उन्हनि खे जेको आहे तव्हांखे कीअं मैनेज करिणो आहे, कीअं ठाहिणो आहे ऐं जेके हारायल उमेदवार आहिनि उन्हनि खे कीअं खटाइणो आहे ऐं उहो हिननि वीचारनि खे सही नमूने सां मैनेज करण बि कोन पिया अचनि। फॉर्म 45 ते जेको ही रिज़ल्ट ठाहिनि पिया ऐं असुल में जेको इलेक्शन कमीशन वटि जेको रिकॉर्ड मौजूदु आहे, जेको वोटर लिस्टूं जेके मौजूदु आहिनि उन्हनि सां बि उहे मैच कोन पिया थियनि जेको आहे त। ऐं उनजो नंढिड़ो हिकिड़ो मिसाल आहे, जीअं हिन वक़्तु पूरे जेको आहे त सिस्टम जो जेको लाडलो आहे ऐं जेको मनपसंदि ऐं दिलि घुरियो जेको शख़्स आहे मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ ऐं जेको आहे त फैमिली सिर्फ़ु ॿ आहिनि असां वटि। हिकिड़ी शरीफ़ फैमिली आहे, ॿियो जेको आहे ज़रदारी जेको आहे फैमिली आहे, ज़रदारी भुट्टो फैमिली आहे। सिर्फ़ु 2 फैमिलियूं आहिनि जेको पाकिस्तान में हिन वक़्तु जेको आहे इक़्तिदार में आहिनि ऐं उहे ई जेको आहे सॼे सिस्टम खे जेको आहे त उहे हलाइनि पिया ऐं उन सिस्टम जी मंज़ूर नज़र जेको आहे त अखियुनि जा 2 तारा इहे 2 फैमिलियूं आहिनि। ऐं ॻाल्हि कयां पियो मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ जी, त उहो जेको आहे त काफ़ी ॾींहं अॻु में जॾहिं दाऊं करे पियो त मूंखे मानसरा खां हारायो वियो आहे। त मियां साहब तव्हांखे मानसरा खां तव्हां चओ पिया मूंखे हारायो वियो आहे, त जेको लाहौर में जेका NA आहे 130 उन मां तव्हां कीअं फ़तेहाब थिया आहियो? थोरो उनजे मथां बि नज़र फेरायो। वधीक उनजे मथां डीप में नथा वञूं, सिर्फ़ु फॉर एग्ज़ाम्पल तव्हांखे जेको आहे त पोलिंग स्टेशन आहे असांजो NA 130 जी पोलिंग स्टेशन आहे 173 LDA मॉडल गर्ल्स स्कूल लाहौर। उते जेको मियां नवाज़ शरीफ़ खे जेको उते टोटल जेको वोट आहे, जेको उते जेको वोट मिलियो आहे जेको आहे यास्मीन राशिद जे मुक़ाबले में मियां नवाज़ शरीफ़ खे जेको वोट मिलिया आहिनि 263 ऐं जॾहिं त यास्मीन राशिद खे उते वोट पिया आहिनि 450। ठीकु। ऐं जॾहिं त टोटल जेको उते वोट आहे उन पोलिंग स्टेशन ते 1750 जेके वोट आहिनि उते। ऐं हिननि छा कयो आहे त मियां नवाज़ शरीफ़ खे खटाइण जे लाइ जेको आहे त हिननि छा कयो आहे, जेको 263 जो अंग हुयो उनजे आॾो सिर्फ़ु 1 जो अंग ॾेई करे हिन खे जेको आहे 1263 जेको आहे हिन खे जेको आहे त वोट ॾेई करे हिन खे कामयाबु करायो अथनि। पर हाणे ॿी मज़े जी ॻाल्हि इहा आहे त 1263 जॾहिं हिन खे मिलियो आहे त 450 त यास्मीन राशिद जा आहिनि ऐं जॾहिं इहे सभु मिलाए करे ॿियनि उमेदवारनि सां टोटल जेको फिगर बीहे थो 1782। माना इलेक्शन कमीशन वटि जेको दाख़िल जेके वोट आहिनि उन पोलिंग स्टेशन ते उहे टोटल आहिनि 1750, जॾहिं त मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ इहा पोलिंग स्टेशन जेका त खटियो आहे त उन खां बाद में टोटल जेके हिते वोट जेके कास्ट थिया आहिनि उहे ओतिरा वोट कास्ट थिया आहिनि जेके दाख़िल बि न आहिनि। हाणे 1782 वोट कास्ट थिया आहिनि जंहिं तां मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ 1263 वोट खया आहिनि, जॾहिं त 450 यास्मीन राशिद खया आहिनि, जॾहिं त हक़ीक़त में इलेक्शन कमीशन जे रिकॉर्ड मूजिबि उन पोलिंग स्टेशन ते टोटल 1750 वोट जेके दाख़िल आहिनि। हाणे इहो आहे तरीक़ेकारनि जो, हिननि खे सही नमूने सां उहो जेको आहे जीअं छा चवंदा आहिनि त टेम्परिंग करण बि सही नमूने सां न पई अचे। ख़ुदा जा बाना त जदीद दौर आहे, हर माण्हू पढ़ियल लिखियल आहे, तव्हांजी जेको रिकॉर्ड आहे उहो जल्दी माण्हू ॾिसनि था, सम्झनि था। अहिड़े नमूने सां जेको आहे त पूरे मुल्क में जेको आहे हिननि रिज़ल्ट जेको अॻिते पोइते कया आहिनि, जेको हक़ीक़त में जेको चवनि पिया त जेके माण्हू राति जो खटनि पिया सुबुह जो उहे सभु माण्हू हाराए विया ऐं जेके हाराइनि पिया उहे सुबुह जो सभु फ़तेहाब थी विया। ऐं हिननि जो रली मिली करे जेको आहे हिकिड़ो सिस्टम ठाहे करे उन्हनि माण्हुनि खे इक़्तिदार ॾिनो वियो जेके माज़ीअ में इश्तिहारी हुया, जेके मुल्क खां भॻल हुया, भॻोड़ा हुया, जंहिंजो मिसाल तव्हांजे साम्हूं आहे इसहाक डार कंहिंखां बि जेको आहे त ॻुझो बि न आहे ऐं इन जे बारे में वॾी मालूमात आहे तमामु तर पाकिस्तानियुनि खे त माली करीब में जॾहिं इमरान ख़ान जी हुकूमत हुई त हीउ जेको आहे त इसहाक डार साहिबु भॻोड़ो हुयो, रूपोश हुयो, ॿाहिरी मुल्क रहियल हुयो, लंडन रहियल हुयो। त हिन खे
उतां खणी अचण जे लाइ जेको आहे त सहूलियतकारी कीअं कई वई, वज़ीर आज़म जो जेको ख़ासि मख़सूस जेको जेट आहे, जहाज़ आहे, उहो मोकिले करे इसाक डार खे पाकिस्तान घुरायो वियो। ऐं उन खां बाद में जेको मियां नवाज़ शरीफ़ आहे उहो बि मुल्क खां ॿाहिरि हुयो, ऐं उनखे जेको आहे अदालतुनि कीअं रिलीफ ॾिनो आहे, कहिड़े नमूने सां। ऐं तव्हांखे यादि हूंदो त जॾहिं मियां नवाज़ शरीफ़ जॾहिं जेको आहे त उनखे अदालतुनि मां रिलीफ मिलणु शुरू थी वियो, जॾहिं हू जेको आहे त एयरपोर्ट ते पहुता त हिन खे बायोमेट्रिक करण जे लाइ अदालत वञिणो हुयो, पर अदालत सॻोरी एतिरो त महिरबानी हुई जो उन पंहिंजो सॼो सिस्टम जेको आहे उहो एयरपोर्ट ते मोकिले करे मियां साहिब जी बायोमेट्रिक उते कराई हुई जेको आहे त। ऐं उन खां बाद में जेको आहे त हुनजा केस कीअं ख़तमु थी विया, कहिड़े नमूने सां जेको आहे हिनखे रिलीफ मिली वियो, ऐं कीअं जेको आहे त इक़्तिदार जेको आहे हिन जे हवाले थी वियो। ऐं ॿी हिकिड़ी अहम ॻाल्हि इहा आहे त इमरान ख़ान त हिन वक़्तु जेल में आहे, ऐं जेको तोशाखाना जो केस जेको हुनजे मथां जेको वॾो तेज़ी सां जेको हुनजे मथां कार्रवाई हली ऐं उनखे सज़ा ॿुधाई वई। भला इन खां अॻु में जेको तोशाखाना आहे, तोशाखाना जो जेको आहे रेफरेंस जेके दाख़िल हुया, जनाब आसिफ अली ज़रदारी साहब जे मथां रेफरेंस दाख़िल हुयो, ऐं मोहतरम यूसुफ रज़ा गिलानी जे मथां रेफरेंस दाख़िल हुयो। उन्हनि जी त ॿुधणी कोन थियूं थियनि, उहे केस सर्दखाननि जे हवाले आहिनि। उन्हनि जी एतिरी जल्दी में जेको आहे छो ॿुधणियूं न थियूं, उन्हनि खे सज़ाऊं छो न आयूं? उन जे लाइ छो जेको आहे त सिस्टम जेके कर्ता धाता आहिनि न, उहे हिन वक़्तु तमामु घणो महिरबानी आहिनि। उहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ज़रदारी ऐं शरीफ़ फैमिली जे मथां महिरबानी आहिनि, ऐं उन्हनि खे मुल्क जे नुक़सान सां को बि सरोकार कोन्हे। मुल्क जी अवाम उहो कीअं थी पंहिंजो वक़्तु गुज़ारे, उन्हनि जो रोज़गार जो ज़रियो जेको ख़तमु थी वियो आहे, मुल्क में माशी तबाही थी वई आहे, मुल्क में ॿिनि वेलनि जी मानी जे लाइ माण्हू परेशान आहे, महांगाई आसमान ते पहुतल आहे, बिजली जी जेके क़ीमतूं आहिनि आसमान ते पहुतल आहिनि, गैस जा जेके बिल आहिनि जेके ॾाढे करोड़ माण्हुनि खे जेको आहे ॻिची में पवनि था, उन्हनि सां जो को सरोकार कोन्हे। ऐं आम जेको खाधे पीते जी शयूं आहिनि उहे आसमान सां ॻाल्हियूं कनि थियूं, उन सां जो को सरोकार कोन्हे। भाण जेको आहे त ब्लैक मार्केटिंग में जेको आहे त खपे पियो, जेका 3000 वारो जेको बोरी आहे उहा जेको आहे 6000 खां 6500 7000 जेका बोरी खपे पई, उन सां हिन जो को बि सरोकार कोन्हे। ऐं उन खां बाद में जेको आहे त आम जेके शयूं आहिनि माण्हू जे दस्तरस खां परे वञनि पियूं, उन्हनि सां हिन जो को बि सरोकार कोन्हे। हिननि खे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उहे माण्हू घुरिजनि जेके हिन जे मफ़ादनि जी जेको आहे त मालिकी कनि, ऐं हिननि खे बि खाराइनि, पाण बि खाइनि। मुल्क जो ॾेवालो निकिरे थो त भली निकिरे, हिन खे कंहिंसां बि को सरोकार कोन्हे। तव्हां कहिड़े क़िस्म जी जेको आहे त मुल्क जी हिफ़ाज़त कयो पिया, कहिड़े क़िस्म जे जेको आहे त मुल्क जा जेको आहे त रखवाला हुजण जी दावा कयो पिया। सो ख़ुदारा, हीअ दुनिया हमेशह दुनिया में तव्हां रहंदा न आहियो। तव्हां खां अॻु में बि जेके बुत वॾा वॾा हुया, जेके पाण खे सम्झंदा हुया रहंदी दुनिया ताईं असां हिते हुक्मरानी कंदासीं, असांजो हुकुम हलंदो, उहे बि मिसारजी विया आहिनि, ख़तमु थी विया आहिनि। ऐं तव्हां बि मिसारजी वेंदव, ख़तमु थी वेंदव। ऐं जेको मुल्क जी जेका हिन वक़्तु हालत आहे, तव्हांखे अगरि ख़ुदा अखियूं ॾिनियूं आहिनि त तव्हांखे उहो ॾिसणु घुरिजे। जेको आम माण्हू आहे उनजे ज़हन में तव्हांजो जेको तासुर जेको ठहियलु आहे उहो इंतिहाई ख़राबु ठहियलु आहे। माण्हू तव्हां खां नफ़रत कनि था, ऐं जेका बि तबाही आहे हिन मुल्क में, जेको बि मामलात ख़राब थिया आहिनि, ऐं माण्हू हिन वक़्तु नवाज़ शरीफ़ या ज़रदारी खे उनजो ज़िम्मेवार कोन था सम्झनि, उनजो ज़िम्मेवार हू तव्हांखे सम्झनि पिया। हू डायरेक्ट तव्हांखे हिन जो जेको बराए रास्त तव्हांखे हिन जो ज़िम्मेवार सम्झनि पिया त हीअ सॼो जेके मामलात ख़राब थिया आहिनि इहे तव्हां कराया आहिनि, ऐं हिन जा ज़िम्मेवार तव्हां आहियो। जेको हुननि जे बच्चनि जो मुस्तक़बिल जेको तबाह थी वियो आहे उनजा ज़िम्मेवार तव्हां आहियो। जेको माशी जेका तबाही आई आहे मुल्क में, उनजा ज़िम्मेवार तव्हां आहियो। सो हीउ मुल्क रहंदो त तव्हां बि रहंदव। हिन मुल्क जी मैशत जेका अगरि मज़बूत हूंदी, तव्हां ताक़तवर हूंदव। हिन मुल्क जो जेको अवाम अगरि जेको आहे त ताक़तवर हूंदो, मुल्क जो जेको अवाम ख़ुशि हूंदो, त उन में तव्हांजी इज़त ऐं तव्हांजी बहितरी हूंदी। सो पंहिंजी बहितरी जे लाइ, हिन मुल्क जी बहितरी लाइ सोचियो, हिन अवाम जी बहितरी सोचियो, पंहिंजी बहितरी जे लाइ, अवाम जी भलाई लाइ न, पंहिंजी बहितरी जे लाइ सोचियो। अवाम जी बहितरी हूंदी त तव्हांजी बि बहितरी हूंदी, मुल्क बहितर थींदो, तव्हां बि ख़ुशि हूंदव, तव्हांजी बि भलाई थींदी। सो हिन वक़्तु तव्हांजी अखियुनि जा तारा जेके माण्हू बणियल आहिनि, ऐं उन्हनि पारां जेको आहे त माण्हुनि खे हाणे जंहिं तरीक़े सां जेको आहे त टैक्सनि जी मद में जेको आहे लुटण फुरण जो सिलसिलो जेको आहे त अनक़रीब शुरू
थियण जा जेके सांभा थी विया आहिनि ऐं जेको सिस्टम जेको आहे हिकिड़ो तयारु कयो वियो आहे ऐं हिकिड़ो खाको जेको हिकिड़ो तयारु कयो वियो आहे ऐं ख़ुदारा उन जे मथां नज़रसानी कयो। माण्हू अॻु में ई जेको आहे त महांगाई जी चकी में जेको आहे त पीड़जनि पिया, जेको उन्हनि जे मथां रहम कयो, उन्हनि जे मथां जेको आहे त जेतिरो थी सघे मुमकिन जेको आहे त उन्हनि जे मथां महिरबानी कयो ऐं थोरो महांगाई जे मथां ज़ाब्तो आणियो। ऐं ही तव्हांजे आॾो हिन करप्ट माण्हुनि जो को फ़र्क़ु कोन्हे। जंहिंखे तव्हां राज़ी हूंदो उहो पाक साफ़ हूंदो, जंहिंजे मथां नाराज़ हूंदो भली पाक साफ़ हूंदो, उनखे तव्हां करप्ट साबित करे जेल जी काल कोठनि में मोकिले छॾींदो। इन जा ज़िंदा मिसाल मौजूदु आहिनि। इनखे वधीक असांखे सम्झण जी ज़रूरत कोन्हे। जेको आहे त केरु खटे थो केरु हाराए थो इहो कोई वोट फ़ैसिलो नाहे कंदो, पोलिंग बूथ फ़ैसिलो नाहे कंदो, तव्हां फ़ैसिलो कंदा आहियो त कंहिंखे खटाइणो आहे कंहिंखे हाराइणो आहे। सो तव्हांखे दस बस्ता गुज़ारिश आहे त हिन मुल्क जे मथां रहम कयो, आम माण्हू जे मथां रहम कयो। तव्हांखे जेको वणे थो तव्हां उहो कयो, पर हिन मुल्क जे अवाम जे मथां ख़ासि तौर ते रहम कयो। ऐं ॿिए प्रोग्राम ते जेको आहे पंहिंजे मेज़बान माशूक अली खे इजाज़त ॾींदा। मुंहिंजो यूट्यूब ते जेको आहे त असांजो चैनल आहे माशूक कोसो नाले सां, माशूक कोसो ऑफिशियल नाले सां। इनखे जेको आहे सब्सक्राइब कयो, बेल आइकन जो बटन आहे उनखे दॿायो। मुंहिंजो फेसबुक ते जेको आहे त मुंहिंजो पेज आहे माशूक अली कोसो नाले सां, उनखे वधि खां वधि फॉलो कयो, लाइक कयो, कमेंट कयो त जीअं अपडेट्स आहिनि तव्हां ते पहुची सघनि। वॾी महिरबानी।